अरे देव बापन याडीच बा। वा, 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 वा। काई मत करो। हा, हा। काई मत करो। फक्त याडी बापेर सेवा करो। फक्त याडी बापेर सेवा करो। वा, वा, वा। नाहीतर तम केरे हो, काई मत करो। हा। काम मत करो। हा, हा। जागे पर बेसन याडी बापेर सेवा करो। वा, वा, वा। हव नी। कोनी याडी हो? हव नी। कुणाल महाराज आती चले गो के 8 दन सेवा मत रच। कोण? तू। हाव ना। वा, वा, वा। टांगे दाब दाबन मरगो, टांग दाब दाबन, एक टांग टोळना कोण बापे। देख नी। हा। आजी काई यो? काई रे? देख नी। हा। खांदे प बटायो बाप, दुनिया बतायो। खांदे प बटायो बाप, दुनिया बतायो। पकड आंगळी तोन आंडो भरायो। याडी बाप लागस कडी। याडी बाप लागस कडी, नायक बाप। हो। याडीओ लखन दे दो नी। वच कळतो वच। याडी आहे। याडी। बारक्या चुसू करन वच कळतो, वच कळतोच केरीच बाप। याडी लखन नाही रोतो न याडी लखन दोनी। कोणी? हा। मामा फररो छ नी? हा, ये माहिती आधी याडी रातराणी शाळा माहिरीस। कोण शाळा? रातराणी शाळा। कोण शाळा तो? आंगाडी तुझा तार जन्म कोण होतच ना। हो काय? हा। ठीक, आवचो, आवचो। देख नी। हा। काई केला गो? खांदे पर वटायो बाप, दुनिया बतायो। बतायो, बतायो। पकड आंगळी तोन तांडो फरायो। हात पकडलेन परतलेन निकळ जाय, तू अंधारे मत जो। बारक्या। ज्ञानेश्वर सुनील चव्हाण, ज्ञानेश्वर विठ्ठल चव्हाण, इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। लांब तांडे दूध चिल्लर शेता। हा। हा। देख नी। काही? आजी काही हो? काही रे? आजी काही हो? काही? कोळ कोळ बाटी याडी खराई। कोळ कोळ बाटी याडी खराई। दुवा दुवा दी तोन पाणी भराई। कोई याडी ममतावाळी, कोई याडी ममतावाळी, नायक बापू। लखन लेलो तम। सुभाष पवार, इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भरणे सुरुवात। वा, वा, वा। कार्यक्रम डिसमोड उद्देश। हा, बोल। लखन लेलो। हा, लखन लो। देख नी बा। महाराजन वजाळेन हुबरे दो। हा, बा। हा। मन डर लागस बा। हाव नी, आवडा भलो युट्यूब चा अंधारेम दिसाई नी। हाव नी। हा। मन डर लागस ओडी जाय। महाराज छोटो न युट्यूब मोटो जात। का डर लागस मालम छ? का? एक दन हानू भजनेम गो याडियो। अरे वा। होतेर बाईर अवकाळी, अवकाळी। हाव नी। मन पिसाळेन बलाई। बलाई। मन काय मालम अवकाळीच करा। हा, हा। म तो हुशेती गो वर का। अरे वा, वा, वा। पिसाळेन नी। हाव नी। हुशेती गो। हुशेती गो महाराज। पण डोकरी। पिसा देनी नी। वटान पटकीन उचेती बेटी री। हाव। हा। जेती मन डर लागच। जना ते महाराज खांदेम जायला छोड दिनोस। हाव नी। हाव। कारण? हाव। मार दादी गीत लिदी बा। लिदी, लिदी। सांभळो याडियो। हाव। जे छेचा चार वेदे मा। हा, उ छ याडीर माते मा। उ छ मार दादीर गीदे मा। अरे वा, वा, वा। मार दादी गीत लिदी गीत। लिदी, लिदी। काई केलागी मालम छ? काई? काई केलागी? काई केलागी? देख नी? देख नी रे। रेडी छो काई? ना ते एवढी सुरू कर दे ना, ओवडी आलडा ते भेटलो। हा। हा वा। वा। कारण? काई? देख नी? हा। सेवालाल बोले आबाळ गरज छ। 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 ए सेवालाल बोले आबाळ गरज छ। सेवालाल बोले आबाळ गरज छ। सेवालाल बोले आबाळ गरज छ। सेवालाल काई केलागी दादी? मार दादी केलागी याडी हो। मार दादी म्हणजे मार दादी कोनी, मार बापेर याडी कोनी। वा, वा, वा। पेनारी दादी केती ती। हा। गीत लेती ती गीत। लिदी, लिदी। मग पेनारी का केलाग मालम छ? हावनी। मग आबेरी का कोनी केलाग? पेनारी का केलाग? तू पेनार आंगेरो रस। कोण? तू। बुद्धी के। 222 वर्ष रे तो। ये आडो आडो काय चालत बापू मारे? हावनी। एक वात केऊ काय तमेन? काई? बळद कसे रस बळद? आडो। बळद आडो रस आडो। वा, वा, वा। पण तास सरळ काढत। सरळ काढा, सवार पेरणीर तास ले जाव तिथनेर डायरेक्ट। तास वळसळ काढस काय? हे वळसळ काढे, पुरी कोमे वकडा जाव कोनी को? पण ही मनक्या तानी वळो वळो कु काय चालतो? मनक्या तेडो रच, सरळच पण तेडोच। हावनी? हा। काय केलागी मार दादी? काई रे? सेवालाल बोले आबाळ गरजच। वा, वा। याडी जगदंबा बोले वीज कडकच। हा, मारे गोरूरी बीमारी होटो सरकच। पेनार दादी केलागी। केलागी रे। मग का केलागो? का? मग पेनार दादीच का केलागो? का केलागो? मग आबेर दादी का कोनी केला? आबेर दादी। मालम छ दादी। तू आबेर दादी। आबेरी दादी काही आहे नी। हा, से जावच। पण आबेरी दादी तो खुंदन ताणी उचेती बेसच करन केस नी तू। आंगाडीरी भोळी रहो। देखनी बा। हा बा। पेनारी दादी। हा। डफडा नाच, डफडा बरे। नाच, नाच रे, व्यायाम कर लो रामनंदानी ताणी। काय नाच बा? हा बा। आणि नामदेव बाबा आब केरोच। तू तो आबा केरोच। नामदेव बाबा? हा। आब केरोच। हे रामदेव बाबा। चुटकी बजाओ। हे, सुगड भगाओ। शाबास। आब केरोच। आब केरोच। पण पेनार दादी। हा। फेरी मार मारन रमा। अरे वा, वा, वा। हेट वाक। हा। चुटकी बजावून उचा हात करा। शाबास। हे गोया। हे गोयाम। आबेरी। हा। जागे भरात पुचक पुचक करू करस। हा। काही याम हे वाळूच। कसे बी। हा? हा, हा। देखनी? देख। अधिक मार दादी केलागी। केलागी रे। माऊरे बाळ बोले आबाळ गरजच, माऊरे बाळ बोले आबाळ गरजच। अनुसया बोले वीज कडकच, मारे गोरूर बीमारी होटो सडकच, मारे गोरूर बीमारी होटो सडकच। भाई वा, भाई वा। ए, सेवा भाया बोले आबाळ गरजच, सेवा भाया बोले आबाळ गरजच। सेवा भाया बोले आबाळ गरजच। सेवा भाया बोले आबाळ गरजच। जगदंबा बोले वीज कडकच, मारे गोरूर बीमारी होटो सडकच, मारे गोरूर बीमारी होटो सडकच। सेवा भाया बोले वीज कडकच, मारे गोरूर बीमारी होटो सडकच। अरे भाई। हो, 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 हो। हावनी बा। पेनार दादी डफडा बरा रमा। हाव रे। फेरी मार मार रमा बा। अरे वा, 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 वा। पण आबा आवगोच। हा, डीजे। आबा आवगोच DJ. DJ, DJ. काय आवगोच? डीजे। याडी आहे डीजे। हा। डीजे लगाय रो बा। हा बा। मग कोनी केलो की डीजे मत लगाओ। हावनी, हावनी, लगाओ। डीजे लगाओ। हा बा, लगाओ। पण डीजे पर नाचेरो बाय माटी मनक्यारो काम छ। हावनी, हावनी। माटी मनक्या नाचे दो नी। हावे। पण वो तर काय होत मालम छ। माटी मनक्या। डोकरी डाकरी उठाच। हावा। डोकरी डाकरी उठाच। हावा। वो तर जाता सुरूच कर देच। हा, हा। बरोबर छ नी। अरे राजाच उंदुरो छ। हाव नी? राजाच उंदुरो छ। देखनी बा। देख ले। डीजे आयो तो कोण आयो? हा, हावा। डीजे आयो तो कोण आयो? शाबास। एखादी डोकरी चले जाय। हा। डीजे वाळेन किये। हा। ए, ए। मारो गाना लगा, मारो, मारो, मारो। मारो गाना। अरे वा। अन गाना कोणसो लगाय मालम? कोणसो? गाना, गाना। हा। आपण निकळो तो नी। हाव रे। धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच, शेरों चाहे गो सतियानास। धीमी हो, धीमी। धीमी नाच। हा, वा। हा। धीमी धीमी नाच। धीमी धीमी मत नाच। आहा। काय केरेच? काय रे? देख नी? हा बा। या देख देख वायाम बडाई करियो। आहा। डीजे पर नाचेरो कना छोडियो। डीजे पर नाचेरो कना छोडियो। आहा। अरे भाई। भिया देख देख वायाम बडाई करियो। शाबास। तम डीजे पर नाचेरो कना छोडियो। हवा, हवा, छोडच मारा, तारो सांभळलेन छोड दस। कोनी बा? हा। कम से कम 70% तरी फरक पडेन बा। पडच, पडच, तोती 80% पडेन चावस। माती? तोती। कु काय? ए भाई, नाही, परबाती छोड द्या, परबाती। परबाती। परबाती, परबाती छोड्या केरे। म्हणजे आब कुदल्यान परबाती सोडल्या केरे। आब 80% चालेत केरो, परबाती 20% बोल्या केरो। हा। देख नी? हा। भिया देख देख वायाम बडाई करियो। हा बाय। तम डीजे पर नाचेरो कना छोडियो। हा। पेना काय वाया कोनी येते ते काय? येते ते नी। पण पेनार गोरमाटी। ये। देख नी? ये। पेना मारो गोरमाटी। आहा, आहा। पेना मारो गोरमाटी वाया करतो तो, वाया करतो तो। गाडी बळदेती वराड ले जातो तो, वराड ले जातो तो। हानू कर करन लारा पडियो। अरे भाई। भाई वा, भाई वा, वा। हा, ये भजनेबद्दल ज्ञानेश्वर विठ्ठल चव्हाण। कोनी याडी लागी दुनी, हा, जाऊ धर्मा। कोनी खरवाच नी? वा। तारच याडी करे उचन डीरा कर। कोनी याडी लक्ष्मी, लक्ष्मी। हा, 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 वा। इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। पिसा ल पण केनी लात मत लागे तर। कोनी बा? हा। एक बात केऊ बा? हा नी। मन पिसार काय गरज छे? काय गरज छे तोन पिसार? मन पिसार काय गरज छे? पिसार काहीच गरज छे तोन। वो आंध्रा वाळो काय? मार काय वाया हेगोच, मन बाल बच्चाच पिसार गरज आहे ना? छेनी, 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 छेनी। फक्त तमा सारू मरमर करूस बा। हा नी, हमार सारू मरमर कर। तू दोई खिसा गच भरले तो जो। कोण? तू। झळकार रोज बा, खिसा भरले। हा, म्हणजे झळकार तो जो शाब्यासच नोटे आदर पड जाय ना। देख नी? हा। पेना मारो गोरमाटी वाया करतो तो। शाबास। गाडी बळदेती वराड ले जातो तो। गाडी बळदेती, गाडी बळदेती। आता आपण एक जोड छेनी घरे होड्या गण कधीच लावा। कोनी बा? गाडीन चाकेच काही देख नी, एक तम ले जाओ बा। हा बा। तम काही ले जाओ। काही ले जाओ, तम रेल्वे ले जाओ। आजकाल काय कोई मालम छ? हा। आजकाल हा। काय कच मालम छ? काय रे? ओ। हम भलीकानी साटा तोड़ने जाएंगे। हाँ, पण वायाम हम डीजे ले जाएंगे। लेकिन वाया में हाँ, डीजे ले जाएंगे। डीजे लगाएंगे। अरे वाह, वाह। हम भलीकानी ईंट भट्टी पर जाएंगे। ए, हम वायाम ट्रक ले जाएंगे। वाया में ट्रक ले जाएंगे। एक डिजायर, हाँ। 10 क्रूजर, ट्रक भांडा भरने को ले जाएंगे। एक ट्रक ले जाएंगे। अरे वाह, वाह, भांडा ढेर ले जाएंगे। हाँ, वाह। पण ओमाय मनक्या तो चाहेंगे। हाँ, नी, मनक्या बेसेज नी ट्रके मा बा। हे? भलीकानी मनक्या नहीं चाहेंगे। हाँ। हम ठालोर ले जाएंगे। अरे वाह, हम उधर से भांडा तो लाएंगे। आणि हा? हाँ। तांडेर नायक, कारभाणी, डाये, साणे, पोलीस, पटल्या, हाँ, हाँ। इनको ले जाएंगे। हाँ रे। हो? हम तो प्युअर वांदर सेना ले जाएंगे। हाँ, बरोबर चले, पूरा वाया साथ रह जाओ ती। हाँ? हाँ। एवढी देख नी बा। हाँ, हाँ। एवढी जातवा कसे जावचं? हे मेकअप करताना 8:15 येन जावस। वा, आरती परशान्या, पिक्चर छ नी हो? हाँ। एवढी परशान्या जावस, परशान्या। परशान्या, कुठे परशान्या? काय? एवढी परशान्या जावचं। अरे परशान्या, कोणी परशान्या? बुद्धी आहे। परशाच केलो तुन बापू। कधी पसाती? एवढी परशान्या जावचं। हाव। पण वरती लंगडे टांगडे हिंडतानी आव। हा, बरोबर छे नी, बंड्या नया। हाव। हा, हा। ये भजनेबद्दल भाऊसाहेब हरी पवार, याडीरो नानक्या छोडा। मार याडीर आत्मार चिरकाल शांती लाभे जाय करन 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू भजने सुरुवात। शाबास। आजी देखनी बा। हा बा। पेना मारे समाजेमा। पेना मारे समाजेमा फोटो कोनी येतो, लाईट कोनी येतो। चांदा उदे कानगोर वाया करतो तो, वाया करतो तो। हानू कर कर लाल पडियो। हा, हा, हा। अरे भाई। ए, पेना मारे समाजेमा फोटो कोनी रेतो, लाईट कोनी रेतो। चांदा उदे कानगोर वाया करतो तो, वाया करतो तो। हानू कर कर लाल पडियो। अरे भाई। हा, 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 हा। देखनी बा, याडी चलेगीच। जेन 13 दन वेगेच। वेगे, वेगे रे पिला। आपण से मांग लिदे। हव। आपण काही काय मागे। तार तू टाइम मांगला। हव। हा। गचप डिगरायरो लोटा लाटी करे मतलब। कारण टाइमेर बंधन छ। आडो जाडो मारा छेचा तू। आजोनी दयाळू भजनेमा, आजो रे मारो भाई। ए। अरे भाई। चुके, चुके रे गुरु रे।